जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन बढ़िया हन। और मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है संगवारी हो। और आज हवे 8 सितंबर और सुबह के ना 11 बजने वाला है, 10 मिनट बचे। और हमन ह अभी जात हन गार्डन, पैदल पैदल चलत हन। और अभी तो लगे संगवारी हो, नाश्ता वास्ता करके निकले हन घर से। और ये तो घूमत हे लाडो ह, तो देखथन अब जाके वहाँ कि कैसे हवे कि नहीं है शेर भालू मन ह। बहुत कम हो गए संगवारी हो, बोलथे तो बहुत कम हो गया ऐसा करके। और ये अकेला रेंगत हे और मन ओती रेंगत हे। और संगवारी हो, मैं आप मन कुछ दिखलाहूँ। मतलब ना, इतना साल में पहली बार देखे हूँ, मतलब मोर मौसी ला कि सूट पहने, तब मैं अपन सूट ला ना पहन बोले हूँ ना, तो अपन मतलब मोर सूट ला पहने हे, तो ओकर फोटो ना लगाहूँ लास्ट में, और वीडियो में भी देखहू तो पहचान जाहू कि वो सूट मोर हरे कि नो हरे। तेला कमेंट करके बताओ कौन कौन पहचानहू तेला। और वो सूट ला बहुत पहनथों संगवारी हो, पसंद भी आथे। और सूट ला दीदी भी पहनथे, दीदी तो आधा से ज़्यादा कपड़ा मोर ला भी पहनथे और मैं भी ओकर ला पहनथों ऐसे वाले। तो देखथन, और गाड़ी आथे सामने से, तो लाडो ला लेके जाए लगही मोर। गाड़ी आ रहा है, जल्दी आ। हाँ, जब मेरा बच्चा उधर सामने से गाड़ी आ रहा है, सोना। अब हमन जात हन संगवारी हो, एला एक डाहन ले पाए हँव। हाय गाइस, और आए के तो बिल्कुल मन नहीं रहिस संगवारी हो, पैर पैर दर्द हो गए, तब भी से आ गए। और आगे ना देखो संगवारी हो, ये हरे बैक, मतलब फ्रंट के व्यू हरे, हाँ, गार्डन के पहले पड़थे। और ये लइका तो देखो कैसे रेंगत हे, जल्दी आ, जल्दी जल्दी चल। पता नहीं संगवारी हो, बहुत धूप है, हरन के हालत खराब होही और कुछ नहीं। और देख, पता नहीं इतना धूप है, कैसे करबो हम। ओदे दीदी ऑनलाइन पेमेंट करथे, हाँ, ऑनलाइन टिकट कटथे संगवारी हो, तो ऑनलाइन कटत ही। हो गया? ए दीदी, मौसी देख तो। ए दे, कौन कौन पहचानत हे सूट ला बता। संगवारी हो, देखो, ये देखो हाथी, हाथी के पुतला बने हे बड़े वाले हा, और अगर छोटे वाले में ना, वो लइका बैठे हो, देखो, वो छोटे वाले में। ये दे, और ये लाडो दौड़त हे संगवारी हो, और देख, और बहुत ज़्यादा धूप है संगवारी हो, पता नहीं कहाँ भी। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं गार्डन के अंदर में। और ये देखो, मैत्री बाग जू वाले हरे, यहाँ शेर भालू मिलथे, मतलब देखथन हमन ह, पिंजरा में बंद रथे। तो वही ला हमन देखत रहेन। और मैं काबर वॉइस ओवर करत हूँ, काबर कि ना बैकग्राउंड में म्यूजिक बजत रहिस, वहाँ बहुत सारा गाना बजत रहिस हे, तो ओकर वजह से वॉइस ओवर करत हूँ। आगे देखो संगवारी हो। तोता का बच्चा देख। मोनेट बंदर, मोनेट। क्या है सोना वो? क्या है वो? क्या है वो? बत्तख है कि क्या है? बत्तख है। कितना सारा है देख तो। चलो, आत आत देखबो एती मला। चलो। हाँ, मछली है बस। हाँ। पता नहीं ये भालू अंदर में होही कि बाहर में होही, ज़्यादातर अंदरेच में रथे। वो दे अभी भी अंदरेच में है, नहीं है। हाय गाइस, लाडो पारी मोर पास है, मैं लाडो पाके नहीं हारेंगू। और लाडो सामने देख, लाडो लल्ला है दे। संगवारी हो। राधे हमन राधे। गार्डन आए हन। हमन? हमन? बोल दो। गार्डन। गार्डन। आए हन। दौड़ो, दौड़ो, दौड़ो बेटी। चलो, चलो। सोना, सोना। चलो, आजा, आजा, आजा। इधर। ए, देख, देख, बारासिंगा, आजा। ये दे, ये दे, ये दे, इधर देख। उदी, उदी, उदी। क्या श्रृंगार। हमन पैदल पैदल चलत हन, एकदम ज्यादा धूप हे। इमन ला देखो, और इधर वो, और ये देखो संगवारी हो, का हरे, बता, वो दे, ये दे, बहुत सारा ना वो हरे, का बोलथे, हिरन हरे संगवारी हो, हिरन लिखा रहिस हे, चित्तल हिरन, हिरन हरे। तो बहुत सारा हवे हिरन। और यहाँ पे ना ग्रे पेलिकन हरे और का है, रोजी पेलिकन, मतलब वो हरे। देखो, ये हरे रोजी पेलिकन। और ये हरे लाडो, लाडो जो देखत हे एकदम ध्यान से, एक ठोक ला लेगहूँ कहात रहिस, लेकिन नहीं लेगा। कुछ नहीं है संगवारी हो, सब सोए गे हे ओमन, अउ हमन मन के भी सोए के पारी रहिस, लेकिन हमन आ गेन ना मौसी, हमर सोए के पारी रहिस, आ गेन। हाँ, तो ज्यादा नहीं दिखलान हमन। देखो संगवारी हो, और संगवारी हो, ओदे हरे कुतुब मीनार, ओदे रेड और ये ग्रीन और वाइट है कि येलो है, पता नहीं, ये दे दिखत हे। ये तीन कलर दिखत ना, तीन कलर, चार ठो है लेकिन वो, लेकिन ये तीन कलर दिखत ना, तो वही वाले हरे कुतुब मीनार। और ये मतलब तो जानत हो, बहुत सारा है संगवारी हो, लेकिन एकर अंदर जाना अलाउड नहीं है। ये दे और मौसी मन वहाँ चढ़ गे। और कुछ नहीं है संगवारी हो, संगवारी हो, ज्यादा कुछ नहीं रहिस। जानवर मन हा, जानवर मन रहिस ना, ते मन सो गे रहिस हे। शायद हमन गलत टाइम में आहन और भीड़ भी नहीं है, बहुत कम भीड़ है। एकदम ना गर्मी लगत संगवारी, आए के बिल्कुल मन नहीं रहिस, लेकिन मजबूरी में आहन। लाडो ल झुलाना रहिस, मतलब घुमाना रहिस यहाँ गार्डन में और झूला उला झुलाना रहिस हे। झूला तो बाहर में भी झूल लेथे, लेकिन यहाँ गार्डन घुमाए ला रहे हैं। अगर वैसे मौसी भी बहुत दिन में ना, तो ओकर वजह से मोर पैर छिला गे संगवारी हो। चप्पल पहनबे ना तो ऐसे होथे, गर्मी के दिन में चप्पल पहने नहीं बोले, मतलब मोर पैर ह पहन ले तो तब भी ना तो एकदम गर्मी लगथे और पैर छिला जाथे, मतलब वो पैर ह पानी पानी में, ओकर वजह से। और दीदी आत हे, ज़्यादा वीडियो नहीं बना संगवारी। अगर आप मन ला देखना रही ना गार्डन के में पूरा, मतलब का का है गार्डन में, तो ना पिछला व्लॉग ना देखू ना, गार्डन, मैत्री गार्डन, मुस्कान निषाद करके सर्च करू ना, तो मैं आज ये तो पहला 2-3 महीना पहला के वीडियो देखू ना, तो ओमा बता दी, तीन ठो पार्ट डाले रहूँ मैत्री गार्डन के, तो तीनों पार्ट ला देखू संगवारी हो। और ये होल देखू ना, तो लाइक सब्सक्राइब कर लू संगवारी हो। ज़्यादा कुछ नहीं दिखाऊँ, बस ऐसे नॉर्मली दिखलाऊँ। और ये रहे थे। वो दे मन खड़े वहाँ पे। और बैकग्राउंड में म्यूजिक बजत संगवारी हो, पता नहीं अब वॉइस ओवर करे लग जी का, ठीक। संगवारी हो, हमर लाडो और मैं ह झूला झूलत हन। ये देखो, एकदम धूप हे और लोहा वाले झूला हे संगवारी हो, तीपत हे, त मोला जबरन बैठे लगिस एकर साथ में, एला धर के। अन्ना कोई झुलात नहीं है, मैं देखा थे, बस देखना मन। लाडो। दादा रे। चलो संगवारी, हो गया। हमन गार्डन घूम रहे हैं संगवारी हो। और देखो मौसी के सूट और लाडो ल पाए और घूम रहे हैं हमन। के घंटा में घूमे मौसी? 1 घंटा होय करेक्ट, 1 घंटा और पूरा नहीं घूमे हमन ह। और जानवर च नहीं है ढंग से, तो नहीं घूमे और अभी बाहर आ गए हैं। अब जाना है घर और गाड़ी ला गई दीदी। इधर ही से जाबो। कहाँ है? आवत हे, कौन सा नंबर में बैठे हे लाडो? लाडो, हाय बोल बे, हाय बोल ना, हाय। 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 Hi guys. और आथे संगवारी हो लाडो हो। का मजा आत होही पता नहीं, भगवान जाने ला। बता, बोल अब। ये दे दे, अब बोल अब कैसे होगी? अरे वो थोड़ा शर्म आत ना अभी। अब बहुत दिन बाद कैमरा में हाथ कैसे दिख, चल बता ना। अरे अरे थोड़ा कट कर, सब दूसरा, अच्छा, अच्छा, थोड़ा, हाँ। थोड़ा अंग्रेजी मारू ना, थोड़ा लोग फॉलो करो, कर बात करो। हाँ, फॉलो करो ना पहले, और ओमन आज ही तान हो गई से फॉलो। अरे, कौन सा आईडी है रे? कर तो दे तुम। चल ना, खुद फॉलो बैक नहीं करे है ना, कैसे कहा था फॉलो बैक लेबर, फॉलो लेबर आहे यार, फॉलो कर बोला थे बोला। संगवारी मन यहू फॉलो कर दिया नूतन ला। पेपर में छाप दो। हाँ, बता। कैसे हो आप लोग? सब बढ़िया? हाँ, अउ? संगवारी हो, अपन आईडी बता। अउ बता। बिल्कुल आप मन फॉलो करू। ए आईडी दिखाथे संगवारी हो, सब एल फॉलो करू, लेकिन कोई मैसेज मत करू, ठीक? अरे मैसेज करना, मैं मुस्कान दीदी टाइप की नहीं हूँ, सबको रिप्लाई दूंगी मैं। देखा था? देखो, ये जो दिख रहा होगा। एकर आईडी ला फॉलो कर लू, कोई फॉलो नहीं करे, 100 भी फॉलोअर्स नहीं होए। अब ये ना मोर फॉलो कर कहाथे ले बता, अभी ये फॉलो करूँ मैं, वीडियो बनाहूँ तहाँ। चल बता। तो क्या बताऊँ? हाँ, हाँ, अरे वाह। संगवारी हो, ए ना जींस टॉप पहनथे हमेशा, और देखो अभी अरे, मम्मी मेरे को ताम झाम पहना रही है, तमर झमर। और संभाल नहीं सकत कपड़ा ला। इधर से गीला हो रहा है, उधर से गीला हो रहा है, कितना खाई चल, बेबी। ए, देखा था, दे। नहीं कर रही। हो किस रखो। देखो संगवारी हो, कैसे फैले पूरा भी जमाना है। देखो, अभी बर्तन धोए हूँ, अभी ला जमा लगे, नहाए नहीं हूँ, नहा हूँ, पूरा गीला हो गया हूँ। देख, दिख रहा था, पूरा गीला हो गया है, देख, पूरा गीला हो गया कपड़ा। अभी ला जमा हूँ, तो देखथन नहाबो। बहुत गर्मी है एकदम ज़्यादा, पूरा पसीना पसीना। देखो, नहाए नहीं हो, नाश्ता करने बहुत भूख लगा, तो इसना तो नाश्ता कर ले, वरना नाश्ता भी नहीं कर पाते अभी काम के चक्कर में। बिल्कुल भी हाल नहीं, एकदम करेली भात का पैर ह दुखत एकदम ज़्यादा। मौसी खाना बनाथे और ये काम करत हूँ। हम चद्दर बिछाना है। चटाई, सब चीज। दिमाग। ले वाले चीज हमेशा फेंकाथे वो हमारे यहाँ, और माँ जो ध्यान नहीं दे, पूरा एकदम। संगवारी हो, मैं ऊपर में जाहूँ और आज तो अभी नहा नहीं हो तो का करूँ, बहुत सारा काम बचे है एकदम, मतलब जमाना है, पूरा झाड़ू बर्तन करे हूँ और पूरा बाहर ला भी धोहूँ संगवारी हो अभी। तो अब मोला चद्दर लाल जाना है, कल ही बिछाहूँ ता। तो चलो मैं बिछा लेता हूँ, ओकर बाद फिर नीचे झाड़ू करना, एक बार फिर पोछा करे लगी, एकदम ना खिंदिर गिंदिर हो गई। ठीक, बाद में मिलता हूँ, मैं चद्दर बिछा लेता हूँ या तो ला लेता हूँ तब। ठीक, एला बिछाऊँ ये वाले, बहुत ज़्यादा गंदा हो जाता है हर दो दिन। और अभी नीचे में नहीं रहा था, ओकर वजह से। चल, नहीं बिछा तो नहीं बिछाए, बिछा नहीं रहती, सब बिछा दे, बिछा दे। और पैर में फिर से गुठली होथे, काबर हार्ड होथे, पता है, पानी पानी में ना, तो फिर से गुठली होवत हे, टाइट लगत हे। देखो, कपड़ा मन ला जमाए लगे लागे। भैया। अब झाड़ू करूँ, फटाफट झाड़ू करके पोछा लगाऊँ, फिर नहाऊँ। अभी फिर निमा नाश्ता करे, और बर्तन, फिर मांजे लग। तो देखो संगवारी हो, मैं यहाँ पे पोछा लगात हूँ, एकदम मतलब फास्ट कर दे हूँ वीडियो ला, और एकदम थक गए हूँ। तब देखो मैं बैठ बैठ के पोछा लगाहूँ, अपन देखत रहो एंडिंग तक। और वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब कर दो संगवारी हो। लाडो देखे दे। हम असिल देख। दोनों आगे पीछे झूलाथे एक गांव। लाडो चल, चलो फिर से झूला झूला।